हैं? हो गे रेडी? अरे वाह, क्या दिखत हे, एक नंबर। अच्छा दिखत हे? बहुत अच्छा। त कहाँ जात हस वैसे ते? तो संगवारी हो, मैं कहीं जात नहीं हूँ, मैं आ गया हूँ मोनिका के बर्थडे में। अब ये साड़ी ला खास मैं उही लिए मंगाए रहे हूँ और एला मैं मंगाए हूँ जागृति कलेक्शन से। तो कैसे लगा संगवारी हो, आप मन कमेंट करके बताओ। ब्लाउज अभी जल्दी फटाफट सिले, देख सकते हो आप तो मन। संगवारी हो, ब्लाउज भी रेडी हो चुके हे और गीता भी रेडी हो चुके हे। तो आप मन बताहू कैसे दिखत हे ये साड़ी में। फर्स्ट टाइम मैं लाइट ऐसी कलर की साड़ी पहने हे वो, तो कैसे लगा था तेला कमेंट करके जरूर बताओ। तो संगवारी हो, ये साड़ी अगर आप मन मंगाना चाहत हो तो जागृति मैम के नंबर स्क्रीन में। स्क्रीन में चलत हे और आईडी पे खोला हे संगवारी हो, और ना एकदम क्वालिटी जबरदस्त है, एकदम कंफर्टेबल साड़ी है, ब्लाउज भी एकदम कंफर्टेबल लगत हे। तो आप मन लेट मत करो, जल्दी जल्दी ऑर्डर करो, ताकि ना कि आप मन चूक ना जाओ। चूक ना जाओ। संगवारी हो, एकदम पार्टी वेयर साड़ी है, एकदम लाइट वेट हैवी, एकदम। हैवी बॉर्डर और हैवी ब्लाउज देख सकते हो, बहुत ही प्यारा लगत हे। अब आप मन खुद डिसाइड कर सकते हो, जल्दी जल्दी जाओ, मैसेज करो, ऑर्डर करो। वर्क देख सकते हो। हैंड वर्क हरे ये, ओरिजिनल।